बिलासपुर के मस्तूरी थाना क्षेत्र म चोर गिरोह सक्रिय हो गए हे। चोर मन आए दिन चोरी के घटना ला अंजाम देवत हे। एकर बावजूद मस्तूरी पुलिस कार्यवाही नइ कर पावत हे। मानो अइसे लगत हे कि चोर पुलिस ले काफी शातिर हे। दरअसल मस्तूरी क्षेत्र म लगातार चोरी के घटना होवत हे। महीना भर म चोरी के आठ ले जादा मामला आघू आए हे। ओमा एफआईआर घलो हो गए हे, फेर महीनों बीत जाए के बाद महज एक ही कार्यवाही। अइसे म पुलिस के कार्यशैली ऊपर सवाल उठना लाजमी हे। लिमतरा के बंद पड़े प्लांट ले लाखों के सामान चोरी, पतालेश्वर शासकीय महाविद्यालय के ताला तोड़ के खेलकूद सामग्री के चोरी, वेद परसदा से विद्युत विभाग के 2 लाख ले जादा के तार के चोरी कर ले गइन। क्षेत्र म बाइक चोरी लगातार होवत हे। हाल ही म 24 नवंबर के रात करीबन 1 बजे थाना ले 150 मीटर के ही दूरी म एक घर ले बाइक के चोरी हो गइस। अवैध कबाड़ी दुकान के पुलिस ला जानकारी हे, ओकर बाद घलो कार्यवाही नइ कर पावत हे। प्रशिक्षु सीएसपी नूपुर उपाध्याय के आए के बाद लगातार चोरी के मामला म बढ़ोतरी हो गए हे। तारीख के रात्रि 2 बजे करीब मेरे घर के सामने से एक अज्ञात चोर द्वारा बाइक चोरी करके ले गए हैं और मैं मस्तूरी थाना में रिपोर्ट दर्ज कराया हूं और अभी तक बाइक के या चोर के बारे में कोई पतासाजी नहीं कर रहे। पुलिस वाले लोग के उदासीनता है और मैं निवेदन करता हूं कि वे बाइक एवं बाइक चोर को पकड़ने की कृपा करें और हमारे क्षेत्र में बहुत सी चोरी की घटनाएं घट रही हैं, जो अभी तक पुलिस उनको पकड़ने में नाकामयाब रही है। हाँ, चोर का आया है, लेकिन उसमें कपड़ा बांधा हुआ है और संभवतः वे लोग मुलमुला की तरफ गए हैं, ऐसा प्रतीत होता है।